सै, मैं ले आऊंगा सामान, जो बताया तने। और किमे सामान लेणा हो तो मोबाइल पर मैसेज छोड़ दिए मेरे धोरै। ठीक सै, थम आ जियो टाइम तै, न्यू है ना, जै लेट हो गए ना थोड़ा बहुत तो माँ का थमने बेरा है, फिर कास कर देगी, फिर 70 सवाल पूछेगी, कड़ै रह गए थे। ठीक सै, उतावला आ जांगा। तू माँ ने कह दिए, घणी करे तो। ठीक सै, जाओ तो लेट ना करो, जाओ जल्दी। मैं भी गेट बंद कर दूँ जाके। उसकी गेल्यां चली जा है, हैं? मुंह बाए खड़ी तू, तने शर्म नहीं आती? इस पल्ले ने माड़ा नीचे ने भी कर सका है, पर ना ना, यार बैठा रखे होंगे ना गाल में, ज्यां खड़ी होगी, है बेशरम है। इसी कोई बात कोन्या माँ, थारा बेटा गए, उन्हें छोड़न आई थी, और फिर इब जाऊँ थी बस गेट बंद करके ना, और गली में कोई है भी कोन्या, फिर मुंह किस तै ढकूं? अच्छा, के बात है? आंख ले रही है कि बटन ले रही है? ना दिखते के तने गली में? दे ये कुत्ते तड़के आके खड़े हो जा हैं। शर्म तेरा कोन्या और शर्म इनका कोन्या। गुंडे हो रहे हो गुंडे। माँ, ये तो बालक सै, इन तै भी के आड़ पल्ला करूँ। जेठ, कोई सुसरा खड़ा हो, काकसरा खड़ा हो, तो भी मैं करूँ, बोड्डे टाबरां तै घूंघट करके खड़ी हो जाऊँ के? ना, ये टाबर तो तू दहेज में ले आई थी, थारे पीहर तै आ रे हैं, हैं? छोटा बड्डा के हो है? जब गाल में घूंघट नहीं खोलना तो नहीं खोलना, या बात समझ में ना आती के तेरे? वो माँ। वो आ रहा भीतर मर ले। वो माँ। हरामजादी हर रहा किते की। ए, लिकड़ अड़े तै। अच्छा, कदे चल्या जा। चल तेरी माँ धोरै चल, पहला तो तू। तड़के तड़के तमने काम कोन्या के किमे, हैं? और आ जाओ तम, हैं? हमने तो कोनी। अरे बैठ ले, मैं न्यू कहूँ सूं। भाभी, सुनती कोनी के? के बात सै देवर? जाणा है तो जाओ, क्यों भाभी भाभी लगा रखी है गाल में? भाभी भाभी मैं न्यू बोलूं सूं, अर घर नै जाणा होंदा ना तो मैं एकला चल्या जांदा। बैठ ले, गाल में पैदल चाले, कौन सा किमे बोले, कोई देखे तो। इसतै बढ़िया बैठ ले, मैं छोड़ दूंगा घर नै, अर घर नै जाऊं मैं भी। रहण दो, रहण दो, जितनी अच्छी थम बात करण लाग रहे हो, उतने अच्छे 100 कोनी। भाभी, तन्नै तो लाग्या ही होगा हम अच्छे कोनी। अच्छा तो तन्नै मेरा भाई भी कोन लाग्या जिसनै तू खागी, हैं? अरे थोड़ी घणी तो शर्म कर ले, तेरी खातर ये सोचते होवांगे। मन्नै पहले ही बेरा था, ये ताने सुणाण ताईं आए हो। थम क्यां नै मन्नै छोड़ के आओ घर नै? अरे तो घर नै चालण ला रहा तो मेरे गेली घर नै जाण में तेरै हरजाई है? अपना घर तक सीमित रहा करो, ठीक सै? लुगाई आ रही है ना, उसनै बिठाओ और उसनै घुमाओ। अरे तो मैं तेरे पर राळ कोनी गेरदा, तो मैं भी तेरे तै न्यू ही कहूँ, यार ढंग तै घर नै चाल, म्हारै इज्जत सै, तेरे तो सर पर पल्ला तर रख दी कोनी, हमनै तो राखणा पड़ै। और कुकर राख्या करें? और कुकर राख्या करां, मैं जाणू सूं तेरे तिरिया चरित्रा नै। मन्नै भी बेरा है थारयां का। अरे तो बेरा है तो बैठ लेंदी, मैं तो छोड़ूं तो था घर नै। बहुत बोला भाई। अपणा बोलोड़ा ना दिखे। बता, बैठ लेगी तो के जोर पड़ जाएगा, टाल कर दे। माँ, कद फोन कर लूँ, टाइम ही ना मिलता, काम में इतने हो जा हाँ। और फिर तन्नै बेरा ही मेरी सासू के सुभाव का, उससे भी तो डर के रहना पड़े ना। हाँ, वो ठीक है ना तू? चौधरण, किमे देणा लेणा बस का ना हो, तो क्यों दुखी होया करे? हैं? क्यों अपने फोन का भी रिचार्ज खत्म करण लाग रही है? तेरी औकात ना है दोबारा पैसे घलवाण की। इतनी औकात होती ना, तो तू तेरी बेटी नै किमे दे के खंदावे, या नंगी बुच्ची सबसे ऊंची। हाँ, ना इसनै ओढ़ण का सूर, ना पहरण का लखण। के करके भेज्या है? क्यों छोरा डबो दिया मेरा? बहुआं की कमी कोनी थी, एक मिनट में सात रिश्ते करवा दूं। बात करे है। अरे बार बार में फोन ना करया करे कि मैं तो या काम करती ए कोन्या, किमे तोड़ जाए रहा है इसनै। अक जाए तो फोन करया करे तू, अक या किमे काम ना करे। काट फोन। हाँ, के सौदा है? हैं? बड़काला में जा जाके तू फोन करण लाग रही, के चाहवै तू? माँ, 20-25 दिन तै आज बात करी है मैंने। आज बात करी है? परसों भी तेरे हाथ में फोन था, आज बात करी है इसने थोथी नै। चाम तार दूंगी, समझ गई? बेलखणी, शक्ल की ना सूरत की ना, हंडोला खड़ा डरावै खेत में खाणा खावण दे। तो माँ, इसमें मेरी माँ तेरे फोड़ूंगी मैं, तमा तमा करी है तो। बना दूंगी तेरा मोर 1 मिनट में। चल जा। लपना, देख शक्ल है, बेरुई, छोरा डोब के धर दिया। इसी सुथरी बहू ल्याऊं है, 6 फुट के छोरे का नाश कर दिया बेकार गधी ने। सारी तूड़ी खिंडा दे डांगर। माँ। हाँ बेटी, आ गई? आ तो गई। हाँ। के बात है? होठ क्यां तै लटका रही है? वो देवर नहीं है संदीप। ठीक सो सै? के ठीक सै माँ, उल्टी सीधी बात करे जावे है। क्यों? आज रस्ता मां तै आण लाग रही थी, रोक के खड़ा हो गया। बोला, "भाभी बैठ ले बाइक पे, क्यों म्हारी बेइज्जती करवावे है, पैदल चाल के कोई किम्मे कह देगा तो। तेरे तो शर्म सै कोनी, मेरा भाई ने खागी, इब के औरां ने खाओगी, थोड़ी बहुत इज्जत बच रही है, उसने छोड़ दे।" माँ, मन्ने के करया है? बेटी, तू के करे थी? करना तो मालिक भतेरी करे हमारे गेले। अर फिर मैं तने किमे कहंदी हूँ, कोई मेरी तरफ तै दुख हो, जब मैं नहीं कहंदी, ओड़ बेटा दे रखे छाती तले तै काढ़ के, फिर लोगां के कहण तै क्यों बिना काम अपना खून बाळ्या करे? माँ, खून बळे है अर साचा बळे है। जब सब किमी सही है, मेरी सासू ही मन्ने किम्मे ना कहती, अर फिर मैं अपनी जगह पे सही हूँ, किते कोई गलती ना कर राखी, फिर न्यू दुनिया सुनावे है ना, तो बर्दाश्त कोनी होवे। बेटी, दुनिया का मुंह आगे मैदान पड़्या है, उन्हें के बाड़ अड़ रही है, अक मुंह मां तै किमे लिकड़े कोनी गा, उनका तो काम है। माँ, इसे इसे वाक्ये कई बार हो लिए, अर मैं ना चाहूँ काल ने लोग 19-20 किमे बात कहवें, जोड़ें, अर फिर उसकी लुगाई गलत लेके जावे। फिर तन्ने इब ले क्यों ना बताई? धमकाया हूँ अर मैं। मन्ने घणी बर कह ली, मखा मान जाएगा, सुधर जाएगा, पर आज तो कत्ती हद ही पार कर दी। बेटी, ऊत का जूत गुरु है, मैं धमकायाऊंगी। अर जे ना मानेगा, तो फिर तन्ने बेरा है तेरी माँ का, रैपटे इसे मारूंगी, दो मार दिए, तीसरा बचता रह जाएगा, भाव नहीं गा। औलाद सै म्हारी वा, उसकी क्या हिम्मत होगी तन्ने किमे उल्टा सीधा बोलण की? देख लियो माँ, कर लियो बात। तू चिंता ना करे, मैं तेरे गैल खड़ी सूं। अर मन्ने बेरा है मेरी बेटी में के कमी है, के ना। जे मन्ने किमे कमी ना दिखे, तो दुनिया ने क्यों, के मतलब सै? चल, कर ले काम। अर दूध गरम कर रख्या हो, ले लिए। लो, रहण दो, मैं गेर आऊंगी, थम ले ए बेटी, मेरे हाथ हो रहे सै, मैं गेर आऊंगी, तू चल। कर लूंगी माँ, सारा दिन आप पे करो हो काम। बेटी, हारी थकी आई है, मेरा के बिगड़ा है? झोटे मां आंदे ही है, मैं खाट पे बैठ जाऊंगी, ना काम करूंगी तो तेरे पे उठूं भी कोनी गी। चल। ठीक सै, यो गेर आइयो, बाकी काम आप पे कर लूंगी। बेटी, लहू तो मेरा भी घणा ही बळे है लोग कहवैं जी, पर किसकी माँ ने माँ कह दूं, सिर पे माणस कोनी। एक बेटा था, वो भी राम ने ना छोड़्या, किसे के सींग फंसाण जी भी कोनी। फिर भी कह के आऊंगी हेमलता ने, घर की घर में क्यों बिघन के रोता हूँ। एक नहीं छोड़्या है, देख ले कलीला, इब शांति हो जाएगी तेरे। देख कितने लाग रहे थे बेचारा, खा लिया कती। बेबे। हाँ। इसके क्यों पाछे पड़ रही सै? मैं बतेरे तोड़ दूं चिचड़ चाचड़ तो। तू चिचड़ तोड़न की रह रही है बेबे। डांगर राखूं सूं इतने, तो चिचड़ तोड़न की भी हिम्मत राखूं। अपना घर ने संभाल। घर ने तो संभाल लूंगी, पर प्लाट पर कब्जा ना करने दूं बेबे। एक भैंस बंध रही है, इसका मतलब के है? मैं भैंस ना रखती, तने चौना बांध रख्या है, यो भी मेरे प्लाट में। मेरा जी करेगा ना, खलवा भी दूंगी। ठीक सै बेबे, प्लाट तेरा है तो के सिर पर धर के नाचेगी, आड़े रह जाएगी धरती। पर अपने छोरा ने भी समझा ले, लगाम घाल ले उनके। क्यों, मेरे ने के कर दिया? बहू आले हो रहे हैं, फिर भी मेरे आली बहू ने तंग करण में बेरा कोनी के ज्ञान आवे उनने। फांसी तोड़ दी, मेरा कभी बताई थी संदीप ने। क्यों? अक वा एन टेन करके चल है, के बात? एन टेन ने क्या लत्ता गेरे सै उस पे बेबे? लत्ता गेरेगी? म्हारे पे गेरेगी के लत्ता? आग भी कोन लानी मने। फालतू ना बोल्या कर बेबे, औरां ने बकस देगी वो। मेरी बहू के बारे में किमे कहने की जरूरत ना है। हाँ, हाँ, हम क्यों कहवांगे? हमने अपनी इज्जत लागे थी, तो छोरे ने कह दी। ए, रहण दे ना इज्जत आली, इसी इज्जत आली होंदी ना तो घरे आके कहवे, गाल में छेड़नी कोई मतलब कोनी। के छेड़ दिया है? हैं? तेरी बहू पाओगी के छेड़न ना, उसका बहू कोन है के? ना, तेरे लिए छोरा में शर्म आवे सै। ना, मेरी बात सुने, वो तो सिर्फ न्यू बोल्या था उसने, अक तू घर की है, बाहर की होती ना तो वो कहवे भी ना है। और एक बात और बता दी हूँ, इतना टोरा ठीक कोन्या, विधवा सै वा। टोरा कड़े रह रहा बेबे। हाँ। सासू बहू रांड सां, जिबे तो थम फायदा ठा रहे सो। के फायदा ठा लिया हमने? और थारे किल्ले, किल्ले जी करे वो जाड़ काढ के न चढ़ जे हमारे ऊपर सुधाए जूती है। मैं बताऊं, तन्ने इस बात की काहली आई ना, आगे मेरा छोरा कहवेगा भी नहीं। और बोल, तन्ने के चाहिए? कहवेगा तो जाड़ भी फोड़ दूंगी मैं। जाड़ क्यां तै फोड़ देगी तू, बेमतलब नै? हाथां तै। हाँ। अपनी बहू नै काबू में राख ले ना, भाजेगी वा। ठीक है, हांडै वा लख लखांती। मेरी भाजेगी, तेरी तो ना भाजे। इज्जत तो म्हारी भी जा सै। रहण दे तू इज्जत आली। तू किसका सै? ए कुण से दिन आंसू पूंछे मेरे आगे नै? कदे घर आगे न्यू भी पूछे सै, अक तू दुखी सै, सुखी सै, भूखी सै, तिसाई सै? वा बहू दो अन्ने का रोजगार करे नै, पर आग लाग रही सै। इस तै फालतू म्हारे पै होए भी कोन्या। रोणिया तो रोवेगा। हाँ, भगवान ने दे दिया रोणा। फिर भी तू इतनी बोल रहा है। हाँ, बोलूं सूं, बहू सै मेरी वा, अर काम लाग रही है। मैं तन्ने कहूँ। ए तेरे आलियां की ढाल ना, घरां बैठी रह। अर मेरे आली क्यूकर घरां बैठी रह? इतना धंधा पीटे ना, तो भी तू उनका गैल पड़ी रह है। कदे मुंह उघाड़ लिया, कदे धन ना ल्याई, कदे न्यू तेरा आग दे ओड़ा होते, नीत माड़ी सै तेरी। मेरी तो कोई नीत माड़ी ना, और मेरी बहू नै मैं आप संभाल लूंगी, तू अपनी का ध्यान रख। मैं भी मेरी नै संभाल लूंगी। हाँ, बेबे। ठीक सै, संभाल, फिर क्यां आड़ै दांत ये हाथ जोड़े हाथ, तेरे छोरे नै समझा दिए, मेरी बहू नै आगे किमे नहीं कहवेंगे। ये जान है, कोन्या कहवेगा, अर वो हरामजादा सै, कहीं और ना मानना है ना, के गू खाणी, के कहणा लाग रहा, फिर ले ले रहा है। वो हरामजादा सै, मानता कोन्या, उसने थोड़ी मेर ममता में कह दी, और मैं तो न्यू कहूं इसा की मेर लेणी ए कोन्या चाहिए। आगी ना तेरे मुंह तै हरामजादा सै। हाँ। तो बेबे अपणा बस में राखिए। हाँ, राख लूंगी। राख लूंगी। गैर चालै तो मेरी चालै, तेरी ना चालै। ना, ना, बजाए दे ना किसे की गेल्या, रांद कटेगी तेरी भी। तेरे भी खुले दरबार और तेरी बहू के भी खुले दरबार। ए बेसुरी, काम की बात कह देते बिले हम जी, रोआ सर न्यू कर, रोएगी सारी उम्र। तन्ने पहले फली फोड़ी ना, तू ही फोड़ा ना, ये बहू नै सर पै धर कै नाच ले, हरामजादी। पाणी भी बिघन कर रहा, कदे तेज आ जाए, कदे मंदा आ जाए। धो दूं ये ठाण। ए भाई, आ तो गई, आडा बहुत दूर है मेरे, कई देर लागी। रोशनी, रोशनी। हाँ भाई, हरी। ओहो बेबे, राम राम। राम राम भाई, राम राम। ठीक सै ना? अरे ठीक सूं भाई, ले। करां हां टाइम पास। अरे बढ़िया सै। क्यां लाग रही थी? ओहो, डांगरां आला करण लाग रही थी, हैं? यो एक काम सै भाई बेबे नै तो, गोबर बारी और इसतै न्यारा के करां थे। चलो बढ़िया सै। और घर परिवार सारा राजी सै ना? घर परिवार का तो बेरा है इतना भाई, बैठ। आ जा। उधर लगा ले। और बस ठीक सै, मैं बेबे तै मिल आऊं। कदे आ जाओ चाहे, खाली हाथ तो आणा ही कोनी ना। खाली हाथ आ रहे के? भगवान ने सब क्यां की मौज कर राखी सै, क्यों खाली हाथ आवां? सही कह भाई, थारे बरग्यां नै देख के ना। हाँ, और तेरे तो भाई घर लाग गया। मैं सोची बेबे तो आवै कोनी, मखा मैं मिल आऊं। भाई ठीक करया, मेरे घर में के रह रहा है, तन्ने चंगा भला बेरा, दो सासू बहू रह रही हां, और जब मैं चली गई तो या बहू एकली रह जाएगी। छोरा के सारा दिन काटूं थी भाई, वो राम ने ना छोड़्या। आजकल टेम तो कोन रह रहा भाई, बहू ने किते एकली छोड़ के जाण का। या दुनिया है ना, या पहले न्यू कहा करते दुनिया दो रंगी है, इब दुनिया नौ रंगी हो रही है। दुनिया की मुंह इतनी बात, या बहू जा है ड्यूटी पे, लोग टिकण कोन देंदे तान्या में। ठीक है बेबे, फिर मैं तो यह बात करण आया था तेरे ते। हाकिम बहू का राह घाट घाल दिया रे। राह घाट घाल दिया रे भाई, नौकरी लगा दी अपने, तड़के जाए ड्यूटी पे, सांझ आ जाए है, टेम कट जाए सै, सासू बहू गुजारा हो जाए है। बेबे, एक नौकरी लाण तै किम्मी कोनी हो, या के उम्र सै इसकी, बालक ए सै या, इसकी पूरी जिंदगी पड़ी सै। मैं तन्ने कहूँ सूं कि इसका ब्याह थ्या कर दे। भाई, किसी बात करे तू? मेरा और के सहारा है, इस बहू के सहारे टूक खा लियूं मैं। ए बेबे, मैं ठीक कहूँ सूं, आज तो तू जीवै सै, हैं, इसका धोरै भी रह लेगी, काल नै भगवान ना चाहवै, तेरा किमी हो गया, तो इसका बेचारी का के? तन्ने बेरा दुनियादारी का आजकल किसी हो रही सै, हाथ नै हाथ खाण लाग रहा सै। दुनिया तो इब भी कोन टिकण देंदी भाई। अरे इब तो तू तो खड़ी सै, तेरा पर्वत जितनी ओट सै बहू नै, फिर आगे की सोचण है उसकी। भाई। और उसकी भी बेचारी की नू सै, ब्याह देगी तो जिंदगी सुधर जाएगी, उम्र कट जाएगी। ना एकली की किस तरह उम्र, पहाड़ जिसी जिंदगी पड़ी है। मेरे घर की इज्जत सै वा, मेरे बेटे की बहू है, मन्ने वा हांडदी दिखे। मैं न्यू सोचूं, मेरा बेटा फिर आंगण में और उसने घर ते काढ दूं मैं। बेबे, सारी सोचूं सूं मैं भी, दिखा किते निगाह करूंगा, देखूं भाली करूंगा, और इसा देख लेंगे, जब तू कोई घर जमाई रह जा, तो एक बेटा भी हो जाएगा अर या बहू भी आड़े रह जाएगी, दोनों काम बन जाएंगे। कहवै तो ठीक है भाई, या बात सै तो गौर करण की, पर इसा कौन मिलेगा जो म्हारे घरां रह जाएगा? मन्नै तो कुणबा, अड़ोसी पड़ोसी उआ कोन टिकण देंदे। कोई ना बेबी, माड़ा मन ना करे, भगवान सै ना, न्यू कहा करे दुख दे ना तो सुख भी दे सै। ना रे भाई। 12 साल में तो न्यू कहा करे कुरड़ी की बावड़ है। मन्नै तो 20 साल हो गए बीरा दुख पांदी नै, मेरी तो बावड़ी कोनी। न्यू कहा करे 14 साल में भी राम आ गया था, बनवास काट के, पर मेरला बनवास तो मेरा मरे पूरा हो ना गया। न्यू कहा करे सै हिम्मत का राम हिमाती हो सै, हिम्मत नहीं हारनी चाहिए माणस नै कदे भी, अर कदे न कदे 16 दिन आवेंगे, इस बात की चिंता ना करे तू। देखो भाई, भगवान करे तेरे मुंह की कहनी बने, करूंगी बहू तै बात, जे वा मान गई तो भाई। कर लिए, अर तू भी कोशिश करिए किते, अर मैं भी हांडा फेरी करके न, अर किते न किते ताला के ताली लाग जाएगी मेरे हिसाब तै तो। भाई, तू ए देख लिए, मैं किते हांडूंगी तो मन्नै फट नाटेगी वा। चल। अर तेरी तो किमे मान लेगी तो के बेरा। देख, भगवान नै मेरी किस्मत भी किसी लिखी है। मैं तो न्यू सोच रही हूँ कि मैं अड़े ही रहूँ, मेरी माँ का सहारा बनूँ, उसका जीवन भर साथ रहूँ। और ये मेरे ब्याह की तैयारी कर रहे हैं। हे भगवान, किस मोड़ पे ल्याके खड़ी कर दी तन्ने। ना मैं नींद की, ना मैं नींद की, ना कोई फैसला ले सकूं। पर इसमें माँ की कोई गलती ना है, यो समाज ही गंदा है, यो जीण ना दे किसे ने भी। इसके चलते किसकी चाले है? माँ दुनिया के बोल सुन सुन के न्यू सोचे इसका ब्याह कर दूं तो सही है, पर मैं क्या करूं? मैं ना चाहूं कि मैं ब्याह करूं, मैं सारी जिंदगी विधवा बन के जीना चाहूं, माँ का सहारा बनना चाहूं। ये नलकी भी टेप मार रखी ना, काढ के धर दे री, जाड्डे में के काम इसी का। और इसका कवर मंगाना था। ऊपर ना टांग दो मखा इसने। हाँ, टांग दूंगा। कवर मंगवा रखा माँ ने, वो कवर ही घाल देते फिर। मंगवा रखा तो घाल दूं, धूल मिट्टी जमा सै। वो, मन्ने थारे तै कुछ बात करनी थी। कर ले बात। वो थमने मेरे में कमी लागे है के? क्या आ गया? ना, पूछूं हूँ। मन्ने तो कोई कमी कोनी लागदी। अर कमी, के कमी है? अर किमे बात सै ना, वो खुल के बता दे। बात का तो थमने भी बेरा है कि घर में के चल रहा है और माँ के दिमाग में के चल रहा है। के चल रहा है माँ के दिमाग में? बात इसी है, मेरे घर तै फोन आ रहा था मेरी माँ का, और माँ ने हाथ में तै फोन खोस के ना मेरी माँ तै इतनी सुनाई खरी खोटी। इसमें मेरी के गलती है और मेरे घरक्यां की के गलती है जो माँ इतनी सुनाण लाग रही है? और किस बात पे? कि दहेज खातर, अक दहेज ना ल्या रही मैं। दहेज? मेरी माँ की बात या क्यों कोन समझ में आंदी? दहेज का के मतलब हो सै? अर दहेज उसने चाहिए जिसके किमे ना हो, वो तो मांगदा भी। अच्छा, सारी चीजां की मौज सै, मैं कमाण लाग रहा हूँ, फिर भी माँ ने यो दहेज, दहेज, ल्याणा, ल्याणा, बेरा ना माँ का कद भोभा भरया जागा। तो नू थोड़ी ना होया करे, मेरे तै सुना ले जो जी करे है। मेरी माँ का तो 20 दिन में फोन आया है, राजी खुशी तो पूछना दूर की बात, इतनी सुनाण लाग गई। उसमें सुनाण की कौन सी बात होगी? के सोचेगी वा, अक मेरी छोरी ने भी नुई बोलती होगी। सोचेगी के, समझ गई होगी, खरा माटी कर रखी होगी। सुन, मानू हूँ मेरी माँ की गलती है, पर किमे बात कोनी, बड़े हैं, कह भी दिया कर कोई बात तो घणा दिल पे ना लिए, अर मैं माँ तै भी बात कर लूंगा। तो इतना थोड़ी ना होया करे। खैर, मैं तो ना लेके आ रही धन, इब बड़ली तो धन लेके आ रही है, उसने किस बात पर सुनाई जा है? मैं धन ले आऊंगी, फिर रुक जाएगी के माँ? माँ ने तो नुई खराब माटी करके राखनी है, नुई रहना है, माँ ना सुधरे। बेरा है, माँ सुधरे कोनी, पर कोई ना, थम सुनो हो, मैं थारी बड़ाई मानू हूँ। अर देख, मान गया कि तू धन कोन्या री, भाभी तो धन न्यारी है। अर वा भी बेचारी सुणे है चौबीसों घंटे। तेरे ते तो एक आधी बात कम कह देंदी होगी, उस ते तो बेचारी तो इसी इसी कह है कि बस खान कुत्ते खीर। फिर मैं समझाऊंगा माँ ने। ठीक है, आराम ते समझा दियो, नहीं तो फिर वा ए बात बनेगी, न्यू कहेंगी बहुआं ने सिखा दिए छोरे। मैं बातां बातां में समझाऊंगा, न्यू नहीं कि माँ के सर पे बैठ जाना, चे, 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 चे। मन्ने बेरा है, माँ न्यू चुप कोनी, मोटर पे पट्टा इसा चढ़ा ले, पट, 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 चाली ही जा सै। के बात कोनी, माँ की बात का घणा बुरा ना मान्या करो, माँ बाप सै, कह भी दिया करे। ठीक है, आजा, रोटी घाल दे जल्दी, मैं जाऊँ फिर। चलो तो फिर। ये गाजर के भाव ताऊ जी? ये भाई 20 रुपए भाई। और गोभी के भाव कर दी? गोभी 50 किलो भाई। के है यो? के नाटक सै यो? हैं? माँ, सब्जी ले आऊं थी। सब्जी न्यू लिया करे के? तो माँ, तेरे बाप दादा ने ये सिखा रखे हैं के तेरे ताई, अक सब्जी न्यू लिया करे, सब्जी ये न्यू लिया करे, न्यू बताया करे, यो दे दे, यो दे दे, यो दे दे। ठीक है, ये सब्जी लेण के तरीके ना है, ये नैन मटक्के करण के तरीके हैं। माँ, के बोलण लाग रही हो? गली में कोई भी तो कोना। हाँ, तो कोई कोना ना, कोई तो सही, सब्जी वाला तेरा बाबू है, हैं? माँ, बाबू ना तो बाप। फालतू मत बोले, अपने उघाड़ ना ढके, तमीज तै रह ले, ना तो ये टेटवा ना अड़े भींच दूंगी गाल में, कर दूंगी इतना खत्म है। समझ गई? इतनी सुथरी ना है, काले तावे, कड़े कड़े तो लिपूं पोतूं तने मैं। चली जा भीतर। आज पाछा ये लिकड़ के ना, बेकार गंदी गंदीली। ओ भाई, तने यो ए काम सै, म्हारा ए बारणा पावै है के? हैं? बड़ा न्यून न्यून हो लिया करे, बहू बेटियां का घर सै। ताई जी, के कहो थे? क्यों, बोलने का तो वो ले लो, तरीका ले लो। के तरीका ले लूं भाई? हैं? भाई, मेरे बालकां का सामान है, गुड़िया। हाँ तो? ठीक है ना? तो फिर के हो गया? तो के बात हुई फिर? मैं गलत बोली हूँ तने? तो मन्ने न्यू कही है, अक म्हारा बारणा टाल कर दिया कर भाई, उड़ै सी चौक पर ला लिया कर। सब्जी वाला काम में यो बारणा, बारणा एक एक मुंडा देता है। और सारे बालक मिले हैं, कोई छोटी, कोई बड्डी, सब भाण बेटी हो हैं। अरे भाई, मैं दिमाग ना मारना चाहती, मेरा तो पहला ही फैल कर रखा है। फैल नहीं होता, शांति से करया करे, ऐसा बोल नहीं बोलनी चाहिए आदमी ने ऊंचे ऊंचे। ये ऊंचा बोल लिए। हाँ। शांति तै। किमे सामान लेगी है वा? बस आपने बजा दिया सामान के लिए थी बस वा। ठीक सै, हिसाब किताब बराबर। सुनीता, एक बार हरी मिर्च और लिया जा, सब्जी कड़ै है? क्यां की सब्जी? माँ पहुंच गई उड़ै, गली का मैं बेइज्जती करके धर दी मेरी उस आदमी के आगै। फिर बेइज्जती क्यां तै करी माँ ने? बेरा है तन्ने इब, इब सब्जी के घूंघट नू काढ के नू ल्याऊं के, बता कौन सी सब्जी दिखेगी उड़ै? और कौन सा अपना सगा है यू? अब बाप समान है बेचारा, मुंह उघाड़ के ले ली तो के बात होगी? इस ढूंढ में सुख शांति कोन्या, ठीक है? कदे तो घूंघट के ताने, तो कदे दहेज के ताने, कदे बाहर खड़े होण पे मारपीट, तो कदे भीतर तेज आवाज में बोलण पे मारपीट। बहू कोन्या आपां, आपां कैदी हाँ, ठीक है? अरे कैदी ने भी इतनी छूट हो के वो अपनी मन मर्जी ते धोरै आळे तै बात कर सके है, बोल सके है, हंस सके है। आपां ने वा आजादी भी कोनी इस घर में, बेरा कोन्या कद आजाद होवांगे। या बात ठीक कह है बेबे तू, कति घोट घोट के मारणा चाहवै है माँ। अरे सासू कोन्या, कति थानेदार है ऊपर। कोई ना कोई तो होणा चाहिए था ना जो माँ ने दाब सके। तू परां ने देख ले, उस तमन्ना का के जीणा हराम कर राख्या है इन्ने। सारे गेल्यां पड़ रहे हैं उसके, सारे। एक भी इसा कोनी जो उसने देख के नहीं इस घर में राजी होता हो। आ परली भी तो चली जा सी काण ने, या भी भली ना रह रही। आपां ने ना जीण दे तो उसने कौन जीण देगा बेचारी ने? उसके तो सर पै आदमी भी कोन्या, अपने सर पै आदमी, आपां ने जीण दे है? ए, उनके चल घर में आदमी कोन्या बेबे, जिद्दे तै सासू बहुआं ने दाब के राखे पां नीचे। माँ भी और माँ के बेटे भी, भला ना जाण जी तेरा जेठ ने, तेरा धणी ने। तो इसमें आपां के कर सकां? हाँ, नू तो बात कोनी कि अपनी बात मानना है, कोई बात कोनी, ऊपरला देखा है ना, आज नहीं तो काल आगे जरूर आओगी। ठीक सै। इब अगर कहवे ना कि यो साग ना बनाए, यो ना बनाए, तो कह दिए, माँ, के जरूरत सै सब्जी खाण की थमने? सब्जी आले आगे तो जा तो मार दी, कोई ना आवे इनके बारणे। तो खुद तो जाके कोन चाले, और म्हारा पर लिया मैं सब्जी, तो नू जीणा हराम कर दे है। बड़न दे। बेरा ना किस घड़ी में पैदा हो रही थी, सुन लेगी खामखा कलेश हो जाएगा। चल ना, आओगी तो आ जाएगी सब्जी, नहीं जो पड़े हैं ना आलू, उनने की बना के धर दे। बस भाई, उरै तार दे। हाँ, धन्यवाद। ठीक है भाई। कौन है यो? बेरा ना। भाभी, कौन सा? ओए! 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 के हो गया? कौन था यो? कौन था यो? भाई था मेरा। भाई था? था तेरा? हमने तो आज तक सुनी कोनी, तेरा भाई भी है भाभी। मतलब, क्या बात है? नए नए भाई बनण लग गए हैं, हैं? के आशिक बनण लग गए भाभी? ये के सांग बना रखा है तेरा यो? जात कढ़वाओ म्हारी। देवर, किसी बात करो? अरे देवर तो ठीक बात करण लाग रहा, क्यों तने खराब माटी कर राखी म्हारा सारे कुणबे की, हैं? देवर। अरे स्कूटियां बैठ बैठाओगी के तू? देवर ये गलत बात करेंगे, हैं? के मतलब? आई हूँ। ले, बैठ के आ गई, उसने कहा के बात होगी? हाँ, तो फिर भाई है मेरा, मन्ने छोड़ के घर ने। म्हारे गेल चली जा फिर बैठ के। क्यों? हैं? तो और किसे ने बुला लिया, हाँ, दो चारां ने, उनके लिए बैठ के चली जाया करे। थारे लिया नहीं बैठा लिया करो। हैं? कड़ै काला मुँह करो, बता दे हमने। के सांग बना रखा है? फालतू बात का ना तो मेरे धोरै जवाब अर ना टेम। भाभी, जवाब तो देणा पड़ेगा, पागल कोन्या हम, ठीक सै? म्हारे घर की इज्जत सै। अरे इस इज्जत ने तो उछालण लाग रही है, नू किसे के गेली आके, अर भाई बनाण तै, हमने के बेरा भाई, अर चलो हम मान लिया, या दुनिया तो कोनी मानना है, ये गली आले तो कोनी मानना भाई था, वो तो नू ही कहेंगे आशिक, अरे वो भी आशिक का है। आशिक ही था वो, जिद्दे भाज के गया सै, रुक्या कोनी, असली सै। हमारे हैं, तो भी कोनी रुक्या, ये आशिक हो, भाई और ना, तो घर का आगे छोड़ के जा रे, अड़ै कोन छोड़ के जा रे? सांग के बना रखा है? थम गली में जुलूस काढण लाग रे। जुलूस कोन्या, लोगां ने बेरा पाटेगा, ये इस पर के देखण जा रहे, कलड़े कलड़े, ये नू ही देखण जा रहे सै। अरे भाई। कद हाथ पकड़ां हम जाके ने। अरे ये भी नू ही बाट देखे सै, कोई यहाँ गली में का पैदल और कोई यहाँ मैं छेड़ूं। अरे। क्यों अगली चाहवे नू सै, लक्षण ये बना रखे हो, म्हारा भाई मर गया। जब ना तो घर के बोलण लाग जा तो बाहर के तो बोलेंगे। ले। बाहर के तो बाट देखे, बोलते कोनी। घर के बोलण लाग जा, खुद बुलवाण लाग रही सै। घर ने चल, घर ने चल, पाछे फिर देखां दाव आराम तै, सुन डरतन तो। देख कुकर फंड करे सै। वो तो चोखा हमने देख ली उरे, या कड़ै काला काला मुंह करवाओ है। चल भाई, अपने तो इज्जत सै, इसका तो इज्जत कोनी, अर जमा छोड़ कोन राखी, अर गेली वो अपनी ताई। इसने संभाल के आवांगे, था कोनी, देखां किने। पहले इसने देख लिया, पाछे देखां उसने, फिर फंसेगा आंदा जांदा। कैमरा में रिकॉर्डिंग तो होगी, होगी रे। हाँ। आ जा, नहीं तो आवड़ी फिर भी काम कळ्या करवाओगी। देख, पूरा आके ना देख्या, मन्ने बेरा था। अरे के बात सै? क्या खातर गेल हो रे इसके तम? पहला तो नू देख, आंसू देख कुकर आण लाग रहे सै महारानी के। के करके आई, नू पूछ रही इससे। के करके आई है भाई, सीधी बता दे ना। काला मुंह करवाण लाग रही है, ताई का भी म्हारा भी। अरे, के बोलण लाग रे तम? हम सही बोलण लाग रहे सां, करवाण लाग रही सै या। माँ, मेरी बात सुनो, इसा किम्मे कोनी। ले, सुन ले बात, इसा किम्मे कोन्या, इसका तो भाई था वो, कदे चाचा था, कदे ताऊ था, कदे किमे था। नॉर्मल बात लग गई इसने तो। भाई, कहना के चाहो? लुंगाड़ा गेली बैठ बैठ के आण लागी। ठीक सै, अगर घर का आगे नहीं, पीछे। हाँ, भाई। छोड़ छोड़ के जा सैं लोग। अपनी जबान का लगाम दो रे। लगाम में देवां जी, दे बात। शर्म कोनी आती तमने अपनी इज्जत उड़ान देण? शर्म आवे जी, ब्याह है इस घर में, ना तो हमने कोई जरूरत ना थी। ताई, म्हारे घर टीम उठा देती सी, ठीक सै, तेरा ना विश्वास करना तो जान तो मार दे, पर है ना, इस बात का विश्वास कर ली म्हारी। ये टीम उठा तो तम देण हो रे म्हारा सासू बहू आंगे भाई। सुन रहा है, ये मूंग और ये मसूर की दाल है, समझ में कोनी आंदी ताई तेरा? भाई, ना हो समझ में, कितनी समझा ले ताई ने और कितनी समझा ले भाभी ने। अरे मेरा भाई राम बरगा, वो ठा लिया थोड़ा राम ने, ना तो मैं बताऊं और थमने दिन में तारे दिखाऊं और। अरे एक बात बता, जब उसका भाई है था, उन्हें छोड़ण आया था, घर ते ही छोड़ण आवे, नू थोड़ी डोलिया था पर छोड़ के जागा। ना, मन्ने तो इसा लागे, मेरा भाई भी इससे ना मारया सै, ये आशिकबाजी करण खातर है। भाई, और किमे कहना है? क्यों मेरा चक्कू मारण ला रहे थे? ताई, कहना तो इतना इतना है, पर शर्म आवे सै तेरे तै बतावां के, क्या मैं? अरे शर्म बचा ले म्हारी। सारी शर्म की हद पार कर तो दी तमने। खेत इसने आपका घर भेज दे, ठीक सै? जिद पांडा छूट जा कुकर अपना, अपनी बेइज्जती ते बच जा। तम ताई चाहो के मैं एकली डला बरगी बैठी रहूं? डला बरगी क्यों? हम रहा मर गए के? यो रहा, मैं रहा हूं, गोद ले ले कौन सा ने? ना भाई, आपां तो मरे बराबर सां। अरे ताई के ओड़ के तो, क्योंकि चिंता तो आपां पकड़ा, ताई ने कोई चिंता कोनी, ना इस घर की, ना इस घर का इज्जत की, हैं? अरे राम राम कहण लाग रहा, छोरा सर पर के गया है, बहू लुगाड़िया के लिए हांडण लागी। तमने इस ताई भी इसी हो रही है, बहू भी इसी हो रही है, कोई फायदा कोनी भाई, पर कहण का इन तो दोनों आता है, दोनों एक से। अरे कितनी कह ली, सारी बहू की मेहर आ जी भी। भाई। अरे इस बहू के तमने कसूर दिख जा, कदे ताई ना के पूछो हो। के चाहिए तने? बर्दरू बता ना, के चाहिए के तने? खाण ना चाहिए, नहाण ना चाहिए, पीण ना चाहिए, किमे चाहिए? वो तने लेके देवांगे हम। ना भाई, मेरे चल है। हाँ। बस तम हमने तंग करना छोड़ दो। ले, तंग। उल्टा चोर कोतवाल ने डांटे, वाह कर राखी है। अरे संदीप, छोड़, कोई भौंकणा फायदा कोनी इनका आगे। न्यू कहा कर, क्या का बंदर का आगे बीन बजावे। हाँ भाई। अरे वाह, भेड़ का आगे बीन बजाओ, मटर मटर जुगाड़ है, वाह कर राखी सै। ठीक वाह कर राखी ना तो। हाँ। समझा लूंगा मैं अपनी। समझा ली तने, कौन समझावत है? ता बेशरम हो रही सै। काकी, अरे काल ना कोई टिंगर दिख गया, आप तक उछित हो जाएगी, बताऊं। हे भगवान, किस किस का मुंह पकड़ूं मैं? या एक बेटी सारा गाम नै भारी हो रही है। लाग्गै मन्नै मेरा भाई कह गया था ना, वो टेम आ गया, सुबह उतै बात करूंगी। तमन्ना। माँ, मेरा विश्वास करो, सच में इसी किमे बात कोनी। बेटी, तू रोवे क्यों फिर? मुंह था, मुंह बोला भाई है मेरा, वो मिल गया था मन्ने रास्ता में, बोला, "बेबे, मैं छोड़ दूंगा, तू क्यों आंदी जावेगी?" और इनने बहुत बुरी बुरी सुनाई है माँ मेरे ते। बेटी, किस किस का मुंह बंद करूं मैं? एक बार घर नै ले आंदी नै, इनका सबका मुंह बंद हो जांदा। मन्नै तेरे पे पूरा भरोसा है कि तू इसा कोई गलत कदम ना ठावे, पर के करूं मैं, हाथ तोड़ूं के पैर तोड़ूं, किस किस कै टक्कर मारूं लाडो? सही कहा करे माँ, घर में जब आदमी होवे, उसकी तो रौनक ही न्यारी होवे, कोई किमे ना बोल सके। अरे जणा जणा बहू किमे कह दे है। बेटी, तू मेरी बेटी नहीं, बेटा है। मन्नै कदे या बात ना सोची कि मेरी बेटी इसा गलत काम कर सके। मेरा तो 20 कोस परे को भी कोनी नहीं, पर के करूं मैं, फंस रही सूं। ये भी न्यू चाहवे के याड़े ते लिकड़ जा, पर नू ना जाण दूं मैं। क्यों माँ, नू तो बता, मेरी गलती के है? तेरी गलती मेरे यही है। कर्मा में लिख रख्या थे, वे छोड़ के चले गए। बेटी। मैं उनकी विधवा बन के रहने में तैयार हूँ। वे भरोसा दिखाया करते, उम्मीद थी उनने कि अगर मैं बाहर भीतर जाऊंगा तो गैल तो मेरी माँ का ध्यान रख लेगी। अर इब नू छोड़ के चले गए तो मैं के उनकी उम्मीदां पे खरी कोनी उतरूं? बेटी, जिसके मर जा बादशाह, रुलदे फिरे वजीर। म्हारा बादशाह कोनी मेरी बेटी, मैं भी वजीर अर तू भी वजीर। हुकूमत करण आला कोई कोनी इस घर में। दुनिया की तळेडू गुलामी सो सुणनी पड़ेगी हमने। क्यों? अक हम दोनों विधवा हां। पर तू चिंता ना करे, वा बात साची है कि रांड तो रंडेपा काट ले, पर रंडवे काटण कोन दे। अर वे रंडवे ये हैं मेरे ही घर में, मेरे ही पीठ पीछे के बेरा के के चाल रहा है। ना इनकी माई ने समझावे, अर बहू आले हैं तो भी न्यू हांडे के गलियां में लोगां के कोले झांकदे, इनका कै छोरी है, इनका कै बहू है, इनकी बहू के करे है, इनकी छोरी कित पढ़न जाए, इनका यो काम है। बेटी, जिसी माँ संस्कार देवे ना, उसे बेटा बेटी बढ़िया करे। सही कहा करे, जब अपने ही बैरी हो जा तो दुनिया का तो कहना ही के है। तू चिंता ना करे, पर्स धर दे अपना, भौंकण दे दुनिया ने, मैं बात करूंगी उनते। जा भीतर, कर ले आराम, रोटी पानी खा ले किमे। बेटा, आज तू बिरांगण होंदा ना तो मेरी बहू ने कोई न्यू कहणिया कोनी था। के कित जावे, के पहरे, के खावे, किसके गेले बैठ के आवे। पर एक खसम मरया पाछे 20 खसम खड़े हो जाए। मन्ने जिंदगी जी है, मन्ने देख्या है रांड लुगाई की जिंदगी किसी हो है। पर के करूं, न्यू भी मन ना मानदा कि अपनी बेटी ने पीर भेज द्यूं। पर इब तो छाती पे पत्थर धरना ही पड़ेगा। चंद्रपाल कह गया था, वो बात करनी पड़ेगी, बात करनी पड़ेगी भाई ते। न्यू कोई ना जीण दे। ओहो, ले भाई, राम ने भी घामड़ी काट दी। तावड़ी में बैठा ही खोज रहे। भीतर तो जाडा है बहुत समर रसराल। फोन किसका आ गया? रोशनी, बेबे का फोन से। हेलो। हाँ भाई, राम राम। राम राम बेबे, ठीक से ना? हाँ, ठीक है। हाँ भाई, कर रहे हैं एक दिन घाट जिंदगी का। एक दिन घाट कर रहे हैं, नू माड़ी माड़ी बात क्यों करन लाग रही है? भाई, तन तो बेरा है के घर में माणस ना हो जिब लुगाइयां की जिंदगी किसी हो है। हाँ, या तो सै भाई। अच्छा, मन्ने काम खातर फोन करया था। हाँ, बोल। काम लाग रहा है कि फ्री है? ना, फ्री सूं, मैं तो तावड़ी में बैठा था। भीतर रोटी खा के आया था। अच्छा, वो न्यू कह था तै, हाँ। अक बेबे कोए रिश्ता देख ले बहू खातर। तो हाँ भाई, हाँ। मन्ने भी न्यू कही थी, तू देख लिए, तन्ने हट के फोन ना करया। अरे फिर तू दोनों बात सी कह दी बेबे, पहली तो तू न्यू बोली भाई मैं एकली रह जांगी, न्यू सै, न्यू सै। बाकी मैं ध्यान में तो सै मेरे, के बात सै, बात बता तू। भाई, बात का तो तन्ने बेरा है, वह कोनी, इसका चाचा वो राजेंद्र, वो साले वो दो टिंगर सै, तंग करे बहू ने भाई, कदे किमे कदे किमे, घर तै बाहर लिकड़ी नी, अर उनने शिकंजा कसया नी। कित्ते जाओ चाहे उसके गेल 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 गेल, या तो न्यू करे है, या तो इत जा है, या तो उत जा है भाई। मेरा जीना हराम कर दिया इनने। Our new कहा करे, घर के दुश्मन हो जाए ना, तो भाई अपना संभल लेना चाहिए। मैं न्यू चाहूँ अक मेरी बहू ने मैं बेटी बना के अर अपने घर ते विदा कर दूँ भाई, जे तू देख दे तो कोए छोरा। बेबे, जिद्दे तो कहूँ था तन्ने मैं, कोई किसे का कोनी है, सब न्यू सै, मौके की तलाश में रह जा हैं। अक इनकी टांग किस तरह खींचां, इनकी बेइज्जती किस तरह हो, अर कोई देख के बता दूंगा बेबे। अर एक टाबर तो निगाह में भी सै मेरे। तो भाई तू न्यू कर, उस गेल्या बात कर ले, कोनी जीण दे ये, मेरा कोनी बस की बात रह रही। वा तेरे आली बात सै, मैं किस किस तै लड़ूं, किस किस का मुंह बंद करूं। कोई ना बेबे, तू चिंता ना करे, सांझ तड़के मैं उनका बेरा लेके ना अर तन्ने बताऊं सूं। अर तू इतना ध्यान राखिए। Our new सै, कोई किसे का कोनी, समझाओ ना तो भी कोनी समझे आजकल। अर तू है ना, एक काम करिए, कोई बात हो ना तो मन्ने बता दिया कर तू, अर किसे ते ना बात करया कर। दीपक रे, ऐसा। हाँ। हेमलता। हाँ, हाँ। बैठ जा। बैठ जाऊं के, खड़ी खड़ी आई सूं काम। के काम आई? बैठ जाओ, के बात होगी? बस मैं सुहागण, थारी जोड़ी बनाए रख। के काम आई है? सुहाग भाग बने रहे। मैं न्यू कहूँ थी, वह दो चार एक मेहमान आएंगे, एक बार आ जियो। मेहमान? मेहमान किसके? बेबे, किसे मेहमान आवे थे, मैं न्यू चाहूँ सूं कि मेरी बहू ने मैं बेटी बना के अपना घर ते विदा कर दूं, तो तमन्ना ने देखण आले आवेंगे। देख्या, आगी ना औकात पे। इब या बेटी बना के ब्याह है के उसने? क्यों है? हम कहाँ थे जब के हो गया था तेरा? बेबे, इब ब्याह दूं फिर, इब के पचेत होगी? इब सारे का माटी कुटवा के इब तू ब्याहण आली बन गई, हैं? तू न्यू बता दे, बहू कदे बेटी बनी है के? अरे बेटी बेटी हो है, बहू बहू हो है। इब न्यू कह दे, अक मैं अपनी बहू ने दोबारा ब्याहूंगी। क्यों, तेरे छोरे ने तो पूर गेर दी, इब और किसा का और चली जाएगी वा। अर चली के जाएगी, वा तो जा ही रही है। ताई, वो नौकरी लाग रही है, क्यों ब्याह हो उसने? ठीक है, आपका सहारा बन रही है। ए बेबे, नौकरी लाग रही सै। ए चलत्तर मचाणी है, तू ना जानती तेरी ताई ने, ठीक है? चलत्तरबाज सै, न्यू सोचा सै, अक गाम में सारे का न्यू हो जा, अक ओहो, बहू की बहुत मेर ममता करे है। मैं न्यू कहूँ सूं, हिसाब तै रह ले, गाम सै यो, अर गाम शीशा होया करे, ना बेरा होता तन्ने। सही बात सै बेबे, एक भी मौका ना छोड़े ताने मारण का। मैं ताने मारूं हूँ? ए न्यू तो देख, अक मेरी बहू मेरे घर ते विदा होगी, जब मेरा के रह जाएगा? विदा के भरण छोरी होगी, बहू तो होगी। ए बेटा की जगह है वा। ठीक है भाई, क्या ओ डोड सेल मारण लाग रही है। बेबे, आणा हो। आवांगे, आणा हो नहीं। आवांगे। किस टाइम आओगे? मैं काम करवाना आ जाऊंगी, मैं सुनीता। ए, काम के चार आदमी के काम करवाया होगी तू? ना बेटी, थम आए जाइयो बस, काम आप पे कर लेंगे। बुलावे कोन्या, अगली राजी कोन्या। मेरी बात सुन, इसे मौके तो मैं चुकूं कोनी, आवांगे, हाँ, पक्का आवांगे। मौका तो तू चुका ही कोनी बेबे, बस मौका तो एक चुका सै मेरी धीर बनाने का, वो मौका तो ना ठ्यावे। भाई, माँ की बात का बुरा ना मानो। क्या तै बैरण, मन्ने के गाल बक दी? तू भी मन्ने कहवा है आरजू। मैं किसका बुरा चाहूँ हूँ? ठीक सै, मेरे लिए कहीं तो पहले कर दे। अरे मेरे छोरे किमे कह दे तो इसका आग लाग ज्या है। अब तेरे छोरे मेरी बहू ने किमे नहीं कहे। हाँ, वो गाम से उस पर कलत्ता गेर दो, उस बात की इसका कोई हट कोनी। ना बेबे। मैं तेरे को गाम की गाम में ब्याह दे किसा का। तेरा भी दुख मिट जाएगा। बिल्ली मेरा तो के पापा पा धर रही है, मन्ने तो के दुख सै। मेरा बामा चाहे बेबे, राय खर्च चाहे भेज, मन्ने कोई दिक्कत नहीं। हम जाओ, माँ जाओ। बेटी तन्ने ना बेरा, इसके छोरियां का घणा दुख सै मेरी बहू का। अच्छा। चली जागी बेबे। तुम रो ना। मेरे छोरा का दुख सै, मतलब देवर जेठ के बालक किमे नहीं कह दें, वह उसके आड़ पल्ला करे है ना, तो इसने इस बात की ताई चा पानी। ये चा पानी। अच्छी लगेगी, हैं? तू न्यू बता दे, ये काल नै खुदा ना खास्ता मेरी गेल्या या कहाणी बण जा तो मैं तमनै ब्याहूंगी ये? पर माँ, इतने बड़े बोल नहीं बोलने। बोल के बोल ले हैं आरजू, तू भी कमाल करगी, तू भी न्यू ना कहती, माँ तू ठीक कह सै। आप ठीक कहो तो आप हमने ना टिकण देते, उस ताई थी। के ना टिकण दी? बता के ना टिकण दी? तेरा तो बेबे पल्ला नहीं डटे सिर पे, और वा किमे करण जोगी, धरण जोगी सै कोन्या, वा इसे गिरे होड़ खानदान तै आ री है। तमने भी मेरा कदी बीपी हाई कर रख्या जमा, ना उभरण दो तम मन्ने, इसी कुठला सी होगी थी। अरे बाण सा बध जावै मेरा। चाल। ये सिखावेंगी मन्ने काल की ले लड़ी, पागल किते की। और के गलत कहूँ हूँ? और मैं तो न्यू कहूँ। भाई, छोरा नै कोनी ल्याया गेल? न्यू थी छोरा छोरी आपस में बात कर ले, या भी देख ले और वो भी देख ले। तो बेबे, ये छोरे सैं, दोनों भाई सैं, यो बड्डा सै, वो छोटा सै। इब तू देख ले, तन्नै कौन-सा पसंद सै, उसका ही ब्याह देंगे। पसंद आली के बात होती? आख तो यो ही पड़ा है कि बड्डे के रिश्ता करा, जब बड्डा यो है तो। अरे, रिश्ता होना चाहिए। और सही सै, मैं कहूँ एक नंबर, मन्ने तो सारा सौदा पसंद आ गया। बता दीपक। ना, मन्ने तो आप आ गया भाई। टाबर तो है, ठीक है, ठीक सै। और ता देख ले, एक बार दाव है, सुन डाल। भाई, रिश्ता मन्ने करना है। हाँ, तो वाए तो कहवां, हाँ। घर की इज्जत मेरी है, ना कि थारी। तो अच्छी बात है। थारी म्हारी के होती? ना, ना। ना, फिर हम क्यां तै बुलाए थे भाई? एक बार इस छोरे कानी देख, एक बार तमन्ना कानी देख, कड़ै मेल मिले बीरा। फिर एक बार न्यू तो देख, तेरी दूज बर सै, हैं? अरे ब्याह होण लाग रहा, काकी तेरे कती समझ में कोनी आवे। हम बुरा कोनी चाहते किसे का। अरे जब इसने एकली नै फैसला करना था, तो हम क्यां तै बुलाए फिर? अरे म्हारे घर नै क्यों लेके आई फिर? ये थारा म्हारा के अलग-अलग है? तो फिर ये बात तो तू सोच, तू अरे रुक जाओ तुम। बात कर लेने दो। कमी के है इन बाळकां में, न्यू बता दे। रुक जाओ। कमी है, कमी है, इसकी उम्र देखिए बाणे मतलब। फिर उम्र देखे, तेरे आली की उम्र देखे, कोई ना लेवा इसने। अरे तो रुको भी, एक बार मन्ने बात कर लेने दो। तय कर ले मामा। मामा तय कर ले बात। बेबे, मेरी बात सुन, देख, या इस घर की छोरी तो सै कोनी, बहू सै। फिर भाई? फिर विधवा सै। एक बात बता, विधवा बहू नै ब्याहणा के हांसी खेल इसतै बढ़िया रिश्ता ना आवे, कदे स्याणी बनती हो। देख, सारा तो पेटियां काम करा है। हेमलता, तेरे बेटी कोनी, अर ना विधवा। तेरे या बेटी है, बहू है। भगवान ना करे, खाई तै बाहर हो के बसो तेरे बेटे, मैं न्यू ना चाहूँ कि तेरे घर में भी इसा कांड हो। ताई, म्हारे घर में इसा कांड हो गया ना, तो हम तो अपनी बहू का ब्याह करां कोन्या। भाई, सीधी बात। जबान संभाल के बोल ले, ठीक सै ना? ना बोल रहा है। मारना चाहवे है। खुद का भाई रिश्ता लेके आया, अगले उरे बुला के बेइज्जती कराई नहीं किता है। और म्हारे घर में। बेटा, रोला नहीं करया कर, आराम से बात कर लो। रुक जा भाई, जब तन्ने अपना भाई बुला लिया, रिश्ता लेके आ गया, तो तू अपने घर में दिखा ले, म्हारे क्यों कुकर्म तारे तन्ने? अरे बेचारा बेइज्जती क्यों करवा रही इनकी? भाई, हाथ जुड़ा से पां पकड़ा, मेरे यो रिश्ता पसंद कोनी, और ना मैं अपनी बहू इसके ब्याहूं। बेबे, न्यू तो तू किम्मे कह चाही। देख, सारा खेतिया काम करे सै और छोरी नै सुथरी ढाल रखेगा। अरे भाई, तेरी बेबे है, तू रिश्ता ले रहा है, हैं? जब इसने इसी एक करतब करने थे, तो क्यों किसी की बेइज्जती करी भाई इसने? हाँ। और तू सुन मेरी बात, ए बहू उरे नै आए, ए देख, कर खड़ी, दोनों गेल्या सुथरी लागे है। फिर दोनों के ब्याह दूं बाणे? तू एक के भी ना ब्याहती, तू दोनों की बात करे है। उरे नै आ जा, उरे नै आ जा तू। और सादगी देख बाळकां में दोनों में कितनी बढ़िया सादगी है। अड़े बेरा पाटे सै। हैं? अरे चुसक दे कोन्या। हैं? अरे शर्म आले हैं, इनके शर्म सै कोनी। इस तरह यो जान पिछाण का है ना, तो किते इसका रिश्ता और करवा दे। और जे कोई और ढंग का टिंगर हो, अरे या लुगाई हमेशा न्यू बेइज्जती करे है, या लुगाई। अरे नहीं भाई, मेरे बस की बात कोनी। बेबे, मैं तो न्यू सोचूं था, शरीफ बाळक सै ये, बस उम्र न्यू ला ले साल दो साल। ले भाई चंद्रपाल, जा या तेरी मान जा, तो मेरी है ना धरती पलट दिए तू। संदीप, बटेऊआं नै बाहर बैठा दे। ठीक सही से बैठा रहे। अरे, भाभी। तुम जाओ जी। आ जाओ साहब। भाई, मेरा तो बात तो समझ में कोनी आ रही। चुप हो जाएगी। चुप। इस मामा की बेइज्जती होण जा रही सै, उनके आदमी की बेइज्जती होई सै। क्यों बेइज्जती क्यों रही तू? लोग के कहेंगे, हमने कहेंगे, तू तो रांड लुगाई। मैं न्यू कहूँ तू चुप हो जा। यो भाई, मैं न्यू कहूँ हो जा। म्हारा किमे को लगता के? रा, रुक जाओ। मैं किमे को लगदी थी, यो के लगदा? ए भाई, म्हारी बेइज्जती सै। इसने जाण दे, जाण दे। ए बेबे, जा तू अपने घरां। ए भाई, ले जा अपनी बेबे नै, जा। बेबे, सुन। अरे, मेरे बेरा था, न्यू खेल खेलना। फिर भी सोच विचार ले, देख। अन्य की भी बीरबानी। बार बार रिश्ते आवें कोनी आजकल। मेरी बात सुन, मन्ने एकली नै जिंदगी काटी नै रांड लुगाई नै, न्यू या काट लेगी। पर इसे कसाई वर्ग माले मैं मेरी बहू ना अरे ब्याहूं। या छल्ले का बेचेगी, छल्ला भी ना मिलना कोन्या। ना मन्ने ठीक है। कोनी। ना ब्याहणी, जा अपनी, ना अपनी। अरे तेरी छाती में नहीं वो मूंग। अरे छल्ले तो वो आप टोह लेगी, छल्ले ना तो। हाँ। क्या ना पसंद ओए, आते? क्या रोले करने आए रे? गाम की गाम में। आजा। गाम की गाम में। मेरी बहू बाइक पे बैठ बैठ हांडै है, स्कूटियां पे बैठ बैठ हांडै सै। अगली ने स्वाद आ रहा है। स्वाद आ रहा है। बढ़िया रपिये। भाई, तू जा, सीधे चल, आज और कोई देखा है फिर। मैं तने कहूँ, कती जो न्यू क्या करना, थर्ड क्वालिटी की बीरबानी, बस। इस मुंडा रोण तो बंद कर दे, बस मेरा आग उठ रही है। इनका वो क्या करे, उठतिया का मुंह दिखा ना, और जानतिया का पाछा दिखा ना। मैं इतने ईंट पड़ी सब ये भर दूंगा यो। मैं बुलाऊं हूँ काला मिस्त्री। उन ना बता। आजा। आए। एक कड़े लड़ो। ले पकड़। किमे बात हुई माँ की, बताइए। चुप रह, मत ना बोलो, तने बेरा। आए। हाँ। अच्छा नहीं बोल सकती, तब भुंडा बोलना जरूरी था तुमने? तो जब मैं बात करने लाग रही थी, पहली बात तो तुमने बता दो, तुम उड़े बुलाई किसने थी? हम बात ना करो थे, उनकी बेइज्जती करो थे। हाँ, तो क्या मैं करूँ थी? करूँ थी ना मैं। तो ताई हमने बुला के लेगी थी, अब जाना कड़ा अपना घर ने तो आ रहे थे अगले। हाँ, तो मैं के कहूँ हूँ, भीतर क्यों ना बड़ी रही? अब दूसरे के लोग देखण में घणा स्वाद आवे था मन्ने। लोग थे माँ, लोग थे के, उनने थूका कोन्या कोई आदमी। थूको और चाहे ना थूको, अगली ने ले जाते ना, क्या तै? तम क्यों बोली, मन्ने न्यू बता दो बस। माँ, हमने के गलत कह दी? सही तो कहने लाग रही। या सही है ना, अपनी जुबान के भीतर राख ना, सही गलत तो मैं बता दूंगी तेरी गेल्या के करना है। तू तो बोलिया ही मत न्या करे। बेबे। क्या पट्टी बंध रही था हमने? हाँ, मेरे बंध रही है पट्टी। तू खोलेगी के? माँ, खुल जाएगी, इतना ऊपर मत ना थूको। मैं कित्ते थूकू, मेरा घर है, मेरा घर आज का बारे। ठीक है, दूसरे का घर थूकण का भी डर है। हाँ, तो इस घर ना सर पै धर के नाच ले फिर, थारा थारा घर है तो। हम किमे कोना लागता के? म्हारी तो इस घर में कोई मर्जी के है। या सही बोले है। हैं? सही बोले है या। अच्छा। ठीक है, हाँ। आज तक तुम बोले कोना। अरे! बुला लो रे, बुला लो, घणे दिन हो गए हमने चुप रहे। ए छोरे हो। यो दिन आ गया चुप रहते रहते। हम तो कती हो चार दीवारी के भीतर चढ़ जाए ना। आज इसने अर इसके छोरा ने दोनों ने देख लेंगे, ठीक सै? चाल पहले झोले पैक करा अपने। लिकड़ ले इस तो बढ़िया को। इसने भी बेरा लाग जाएगा। देख के, के सुनना पड़ रहा लोगों का। सही कहे है, जिस बाग के रुखाली नहीं होने, उसके फल पत्ते बहुत तावले तावले झड़्या करे। और वो एक काम म्हारा माँ बेटियां का है, कोई भी ना बोलण दे, हम तो दो बोलां और वह चार पांच बोले। फिर भी माँ, तू इनका डरता है, इनका बोला ते मेरा ब्याह करे है। और के करूं बेटी? हाँ, तो क्यों करे है? जब मैं आड़े रह के राजी हूँ तेरी गेल्या, तो क्यों धक्का करण लाग रही है, न्यू बता। बेटी, तू तो रह के राजी है, पर रोज के तेरे बड़े में लागे है, रोज की छेड़खानी होवे है। हम अपना काम करके खावां, मैं तड़के ही टोण लागू डांगरा में, तू तड़के अपने टाबरां ने पढ़ाण जा। अरे के करां, की जगह के खावां, प्राइवेट नौकरी छोड़ दे ना, बोलण दे, बोल के पड़े रहेंगे। जब कामयाब हो जावांगे, जब आप चुप हो जाएंगे। इब ने चुप रह के जवाब देवांगे माँ। हाँ बेटी। तू बोल तो घणे ही दिन लिए, इब पार कोनी पड़े नु। या बात सही कह। अपने आंसुआं ने कमजोरी नहीं, इन्हें हिम्मत बना। तू या प्राइवेट नौकरी ना बालक पढ़ाने वाली, या छोड़ दे, अपना घरां रह। और जो फार्म भर राखे ना तने, उनकी तैयारी कर। अपना माँ बेटियां का खर्चा लिकड़ जाए दूध में, तेरी तनख्वाह न रहने दे तू। तू मेरी खातर कामयाब होके दिखा दे बेटी। लोगां ने न्यू दिखा दे कि तू मेरी बहू नहीं, मेरा बेटा है। यो एक माँ का नहीं, एक सासू का सपना। हाथ क्यों जोड़े, मैं नाटू थोड़ी हूँ। तू जो कहेगी वो ही होएगा। तेरे तो मेरी बहुत उम्मीद जुड़ी है मेरी लाडो, मैं न्यू ना चाहूँ। और कामयाब होकर दिखाऊंगी माँ। ठीक सै, इब खड़ी हो, मुंह धो ले अपना। सुणे के? बाहर ना आ बे। के सांग बना रख्या हो? खराब माटी कर राखी इस घर की। सांग हमने कोनी, सांग तो माँ ने बना रख्या है। माँ ने कोई सांग ना बना रख्या। माँ जो करे है वो ठीक करे सै, ठीक सै। हमने बैग क्यां के ठा लिए? घर में आज तक माँ की चाली ना, पर आज म्हारी दोनों की चलेगी। न्यू कुकर चलेगी? और के बोलण ला रहे हो? बैग ठाओ और जाओ सो, मतलब के सै यो? यो ही मतलब है कि हम अपने घर जावां, ब्याह दी थी, इसका मतलब यो कोनी कि हमारे घर तक फालतू आ, थारी माँ के जणे जी माँ उठे बेइज्जती कर देगी, उठे मार देगी, के बात? म्हारी कोई इज्जत कोनी, कोई जिंदगी कोनी, अक मार खाण नै आ रह्या हूँ रे। इज्जत सै, सारी चीज सै, ठीक सै? तो माँ थारे तै किमे ना कहंदी। अरे माँ ने इतनी कोन छोड़ राखी, सब्जी आला आवै उसकै आगै पीटती ल्याई इसने, के मतलब होया? के हो गया? आज वे रिश्तेदार आए, उनके लिकड़ते म्हारी जात मारी, के मतलब होया? अरे बड़ी लुगाई कह दिया करे। हाँ। कहना अलग बात हो है, लेकिन माँ तो लिमिट भूल रही है अपनी बोलण की। पर तम क्यों लिमिट भूलो हो? फिर के हो गया तो? बैग थोड़ी ठाया करे। म्हारी मर्जी, अर ठावांगे बैग, अर आज रोक के दिखा दियो। बावली सै। रोक के दिखा दियो। देख है माँ, घूंघट कर, पल्ला कर, आज करवा ली ना अपनी बेइज्जती म्हारे मुंह आते। अदब में रहवां थे, अदब में। पर तमने के करया, कैद कर दिए, कदी भीतर ना आणा, ना जाणा, ना बोलणा। राज रे, आज किम्मे कोनी, ना तो थारी इज्जत, ना म्हारा सर पे पल्ला, अर जुबान बहुत दाब ली, आज खुल गई। इब के रह्या, किम्मे कोनी रह्या थारे धोरै। तो फिर नू माँ सै म्हारी, थम नू जबान लड़ाण लग रहे। अरे तो बड्डा आदमी कह भी दिया करे, घर में धमका भी दिया करे। ना कहा करे, जो थारी माँ गैल पड़ी रहे हमारे। आज जो वाली होगी ना। के कहूँ, तू तो खड़ी खड़ी मेरे तो चुप, बस बोले ना, गलत बोलूं थी, अरे सही कोन बोलूं थी? बात बोले ठीक थी, पर नू ना होया करे, ठीक सै ना? घर छोड़ने वाली बात कौन सी बात है? ठीक बोल थी रे। माँ, रुक जा एक बार। घर उजड़न लाग रहा है, तै भी वो कड़ बस बोलना रही सै। माँ तो चाहवै या है कि घर उजड़ जाए, इसने बेटे बहू थोड़ी चाहिए है। तो हम थोड़ी चाहवां कि म्हारा उजड़ जा। चल ना, क्यों सुनण लाग रही इनकी बकवास है? सुने के? हम गुलाम हो इसकी आंगलियां पर नाचण वाले। बावली हो रही सै के? आंगलियां पर। सुने के? छोड़ दो। माँ, माए। इब मन्ने के रोओ हो? माए, माए ला। किसने रोवां? उजड़वा के मनु कहा किसने रोवां? मन्ने उजाड़ दिया। और किसने? तेरी हाँ मां, तेरी ना मां, तेरी आगे न पाछे सारे रहे। अरे म्हारी लुगाई तो जांदी रही। अरे म्हारा बुढ़ापा सारा तो ये सै, अगली आंख तो ये सै। माँ, साची कहण रहे हो, हैं? आगे पूरी जिंदगी हमने इनके लिए बितानी है। तड़कै मर जाएगी, पाछै हम के करांगे, हैं? जो तन्ने लक्षण दिए ने म्हारे तै, एक दूसरे पर शक करना और किमे किमे कहना, हैं? नुए उस भाभी गैल लागे रहा करदे, तन्ने कही, वो काम करया हमने, खाली क्यां के चक्कर में? जमीन के चक्कर में, हैं? अरे वो देवता वर्गी लुगाई। वा लिकड़ जाएगी, लिकड़ दी, अब अपनी जमीन थ्या जाएगी। माँ, ये चली गई, इब हम जमीन ना के करांगे? मतलब चलो आ भी गई, वा जमीन म्हारे, पाछे रे, पाछे के करांगे? ओ भाई, वा तो कोनी गई, अपनी बहू चली गई। केवल माँ के चक्कर में। भाई। और माँ के चक्कर में नहीं, बेबुद्धि तो आपां थे। माँ, बात इसी है, बेबुद्धि तै बरत ले भाई, मैं तो बरतूं कोन्या, मैं तो मेरी लेके किते और किते चला जाऊंगा, पर घरां आई टाल कर दूंगा, पर बहू ना कोन छोड़ूं, सीधी बात है। यो के मतलब? राम राम तेरी मेरी। अरे यो के मतलब, यो के मतलब है? यो मतलब ठीक सै माँ, अर भाई ने सही फैसला लिया, यो फैसला मैं लूंगा। मन्ने नू ना बेरा था माँ, तू म्हारा नू इस्तेमाल करण लाग रही है, अर म्हारी नू खरा माटी हो जाएगी। तो किस तै करया है इस्तेमाल? किस तै कोनी, तन्ने अपना सिर्फ उल्लू सीधा करया है, तन्ने सुनाई है सब तै, तै अपना चौधरी बन के रही है। तू उसने डांट। उसने? तू मन्ने भी ना डांट सकती माँ, उसने तो दूर, जाऊं मैं भी हूँ। राम राम। मेरी बात तो सुणे। न्यू कुण जाया करे? अरे थारे मारे करया मन्ने सब कुछ। अरे थारी इज्जत डाटण की मारी रोकी है वो मन्ने। ये तो कहानी मेरे ऊपर आ गई सारी। इब के करेगी हेमलता? इतने बड्डे घर में रहगी ठुठ की ठुठ। अरे थारे मारे करया मन्ने, क्यों छोड़ के जाओ? दीपक, ना जावे ना बेटा। अरे मन्ने के चाहिए था? मेरे धोरे तो तम थे, पर तमने सब कुछ चाहिए था। हेमलता, ए बेबे, क्यों रोवे है ये? ए बाण, क्यों रोवे है? गए मेरे भाई, बालक गए। कड़े गए? नौकरी नाकरी लागे के? मेरे तो दुखी हो के मेरी बहू गई, बहू आगी गेला छोरे गए। छोरे गए, बहू गई। तेरी बहू तो तेरे कहे में थी हेमलता। खड़ी हो। ए, खड़ी हो। बेलखणी हूँ मैं, मन्ने लखण कोन्या। खड़ी तो हो, न्यू नहीं रोया करे मुंडा के बैठ के ने। बेलखणी क्यां तै बेबे? रह गई इस घर में एकली मैं। एकली रहगी? ए, भरया बथुल्ला घर छोड़ के छोरे क्या खातर गए? मेरी करतूतां के कारण गए। मन्ने खड़े खोदे थे, मेरे हाथां तै लिकड़ गए। हेमलता। मन्ने ना बेरा था मेरी गेल्या न्यू बनेगी, सबके मैं बड़े बड़ा। जी, करणी करे वो क्यों डरे, कर कर क्यों पछतावे। बोवे पेड़ बबूल के, राम कड़े तै खावे। तन्ने अपना घर कानी ध्यान ना दिया कदे। तन्ने तो न्यू ध्यान राख्या कि इसकी बहू कड़े जा है, किसके गेल जा है, के खावे है, के पहरे है, कौन इसने देखण आ रहा है। यही बात थी ना। तन्ने अपने छोरे मेरी बहू के पाछे लगा रखे थे, उन तै न्यू भी पूछ्या होंदा कि किते काम धाम करो सो। हैं? बहुआं के ऊपर तन्ने कदे गाल में सब्जी लेंदी ना छोड़ी वे। ओड़े तन्ने बफेड़ करी। आज देख, मेरी बहू का ज्वाइनिंग लेटर आ रहा सै, नौकरी लागी वा सरकारी मास्टरनी। सही कहा किसने, सही कही है। जो दूसरा खातर घड़े खोद्या करे ना, उसमें वो खुद पड़्या करे। और दूसरे माटी गेर के जांगे उस घड़े पे। अच्छा होया बुरी रांड थी, मरगी। ना बेबे, मैं न्यू ना कहूँ कि तन्ने बुरा करया, पर न्यू देख, इब एकली रह के देख ना, एकलापन किसा क महसूस हो है, जो जिंदगी मन्ने जी है। कदे तू मेरी जगह होके ना देख्या, पर मैं ऐसा काम ना करूँ। रोशनी, माफ कर। ना बेबे, तू मेरी छोटी भाण सै, मन्ने कदे बुरा ना मान्या तेरी बातां का। हाँ, बस तू ताने मारया दिमाग में अभिमान भरया था मेरा, हाय मेरा दो छोरे, मेरा दो बहू, मेरा क्याहें का तोड़ा नहीं। सारी जमीन पे भी कब्जा कर लूं, सारा गांव पे कब्जा कर लूं, पर मेरा कब्जा चालना तो कोन्या। बेबे, वा जमीन भी आड़े है, अर यो घर भी आड़े है, ले मेरे आली दे दूं, क्यों माड़ा मन करे है? तू न्यू कर, गए तो जान दे, तू मेरे धोरे रह जा। क्यूकर जान दूं, मैं अपने बालकां बिना एक मिनट ना रह सकूं। मैं ल्याऊंगी उनने उल्टे, मैं उनने आगे हाथ पां जोड़ूंगी, कह दूंगी मैं अपने आप ने कति बदल लूंगी, पर तम घरां चालो रोशनी, मैं कोन्या रह सकूं मेरे बालकां के बिना कति भी। आज पछताए के हो बेबे, घाट तो तन्ने घाली कोनी, पर न्यू कहा करे सुरग नरक आड़े है, भगवान आड़े बदला ले दे है। देख ल्यो, दो छोरियां की माँ का के हाल होया है। घर तै लिकड़ गए दोनों, बहू भी गई। आज के है? कुछ भी कोनी। एकला आदमी ना घर खाण ना आवे है, उसका सहारा बणो, ना कि उसके ऊपर तानाशाही राखो। विधवा लुगाई क्यूकर जिंदगी जीवे है, उसकी जगह एक बार होके सोचो। न्यू नहीं कि या के पहरे है, किस ढाल में चाले है, उसके एक खसम मरण के बाद पूरा जहान गेल लाग जाए। भाई, इसा ना करो। जुल्म किसा भी हो चाहे, पाप हो है। जिबे तो कहा करे कि बिन बालम की गोरी का फीका बाणा हो सै, आच्छी भूंडी कोए कह जा पाप कमाणा हो सै। जन्म जाट घर ले राख्या, न्यू शर्माणा हो सै, साज बाज बिन मेहर सिंह तेरा न्यू के गाणा हो सै। भाई, विधवा की भी जिंदगी हो है, उसने भी जीण का हक सै। मरणा जीणा उसका हाथ में कोनी, ऊपरले का हाथ में है। के बेरा कद दुख पड़ जाए। तो या हमारी छोटी सी स्टोरी थी भाई, अच्छी लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दियो भाई। कमेंट करके न्यू बताया करो कि किसने अच्छा काम करया, किसने माड़ा काम करया। अर यो म्हारा रोल निभावां हां थारे ताईं शिक्षा देण खातर ना, हमें अपणा घरां सही रहवां हां, म्हारी कोई दुश्मनी कोनी। इसी के साथ राम राम भाई। मेरे वीरे।